ओ लग्गी जोहार होरमरिन, कस रअदर? एन घुखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता ख़द्दी तोकना डंडी मेन्तोन। अनय तुला मंजा एन ख़द्दी तोकना डंडी गुट्ठिन मल मेन्ताचका रअदन। तो इन्ना एन घुखचकन का शायद निमन एंगन तेंगना चाही। तो इन्ना एन निमन ख़द्दी तोकना डंडी मेन्तोन, हाँ। एरा ई डंडी जे अक्कुन एन निमन मेन्ता काला लगदन, इदी डंडी गही विशेषता ईद रई का इदिन जब ख़द्दी उल्ला, यानी कि ख़द्दी पैरी जब नाम बेचा गे उरखदत, आ बारी अखड़ा अरगदत और मुन्द नू ई डंडीन एन बग्गे पद्दा गुट्ठी नू पाड़नन मेंजका रअदन और ई डंडी गही अनैत कोहा विशेषता रई बअनर नम्है पुरखर। तो आ डंडी गही विशेषता हूँ निमन एन एकअम उल्ला तेंगोन का ई डंडी नुम एन्देर गे पाड़नर। तो मुन्द नू जब अखड़ा अरगर की नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आलर जे रअनर आर ख़द्दी तोकना डंडी पाड़नर। तो आ डंडी मनी, ओन्टे डंडी गही तनिकुना एन बोल तेंगा लगदन, अदी ख़ोख़ा इदी गही रागे तेंगोन का एन बग्गे पद्दा नू एन मेंजका रअदन का कुम्हरिया पेलो भैया, तीताली मूली नू मसेरती ननी, एन्ने लेखा डंडीन पाड़नर, हाँ। तो एन ई डंडी गही रागे निमन तेंगा लगदन, तेरा डंडी गही रागे ई लेखा रई। कुम्हरिया पेलो भैया, तीताली मूली नू हो मसेरती ननी। भला कुम्हरिया पेलो भैया, तीताली मूली नू हो मसेरती ननी। ई ख़द्दी पैरी पेलो कोई तीताली मूली नू हो मसेरती ननी। भला ख़द्दी पैरी पेलो कोई तीताली मूली नू भैया मसेरती ननी। बहुत पद्दा नू मनी का ख़द्दी पैरी कुम्हरिया पेलो तीताली मूली नू मसेरती ननी, एन्ने लेखा बअनर। और बहुत पद्दा नू एन्ने बअनर जे रागे रई। आयु ढारी कलो बरी भैया, तीताली मूली नू हो मसेरती ननी। भला आयु ढारी कलो बरी भैया, तीताली मूली नू हो मसेरती ननी। तो एन्ने लेखा रागे होअर की और एन्ने लेखा बोल बअर की पहटा गुने पद्दा पद्दा नू जुदा जुदा पाड़नर, हाँ। तो अक्कुन एन निमन और ओन्टे ख़द्दी डंडी मेन्ता लगदन आद हूँ तोकना, हाँ। तेरा ई डंडी जे रई इदिन विशेष रूप नू कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू सजका रई। तो आ डंडी जे एंगन याद बरआ लगी का शायद इदिन सीजीएल एग्जाम नू मेंजकी रहचा ओंघोन ता, यानी पहला बार नू का दूसरा बार नू अदिन एंगा याद मल बरआ लगी, लेकिन इदिन एन कंपटीशन एग्जाम गुट्ठी नू एन ईरका रअदन, तो ई डंडी ई लेखा रई और ई डंडी गही रागे ई लेखा रई। सीतो आयो कोंको तुम्बा, एन अयंग जोगी मना कादन। भला सीतो आयो कोंको तुम्बा, एन अयो जोगी मना कादन। भला राजगा कीड़ा मंजा आयो, एन अयो जो बलदन। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन दव लेकन झुकचकर रहन, हाँ। एन एन्नेम निमन कइनो ठो कुँड़ुख़ ख़ोंड़हन्ता लोक डंडी गुट्ठिन मेन्ताना गही चिहुट ननोन। आंगे ना नीम एंग्है वीडियो नू लगातार बंचकम रअके, ताकि एन निमा गे कुँड़ुख़ ख़ोंड़हन्ता पुना पुना लोक डंडी मेना गे, सिखरआ गे बेड़ा मौका ख़क्खरो, अरा तंगआ तंगआ जिनगी नू कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू निमा गे ओक्का गे डंडी गही सहड़ा ख़क्खरो। अदिगे एन निमन अनैत बग्गे धइन बाखदन का नीम एंग्है वीडियोन एरोर और दव दव कत्थन दव लेकन एरोर बुझरोर अरा सिखरोर। अदिगे निमा गे पुना ती धइन बाखदन निमन। निमा गे वीडियो एंग्है दव लग्गी होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। अनिकेम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे।